وناصرا ودليلا وعينا حتى تسكره وزكاة وتمتعه فيها طويلا برحمتك يا أرحم الراحمين. मोमिनीन, सिग्नल की वजह से ये वीडियो आपको शेयर कर रहा हूँ। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद। इल्तिमास दुआ मुहिब आज़ा व बिनाए अहले बैत सैयद आरिफ अब्बास नकवी, हैदरी पिलग्रिम्स, कराची, पाकिस्तान।